वीडियो शुरू करने से पहले आप हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन को जरूर दबाएं। बोल शंकर भगवान की जय हो। आज आप एक तोळी कटियाणी री आपने मैं कथा सुणाऊं। ए सत्यारी। तो एक स्वार्थी सुथार। वाह। यानी पाटण नगरी रे माय। ए, रेवता। पाटण नगरी रे माय रेवता जिने पुत्र पेट आयो कोई नहीं, बांध ले हा। हाँ, तो संतो एक दिन एड़ो विचार कियो। ए भगवान। हाँ, भगवान विचार कियो कि आज उणने घरे हालो तो ठीक वे। संत रे रूप में। हाँ, भगतों री शंका मिटावण ने वास्ते। ए। तो आप कोई तो बठू आवे है। आवे। और कोई आप देखो, स्वार्थिया रे द्वार। हाँ, स्वार्थिया रे द्वार आवे। आवे। संत आया है द्वार लालू सा, संत आया है द्वार। संत आया है द्वार, भले भले संत आया है द्वार। भगतों रे आया पामणा लालू सा रे जी। अरे भगतों रे आया पामणा लालू सा रे जी। जियो रे जियो जी रे दे चला रे जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। आज भगत जी और संत जी महाराज आवे रे अलख जगायो। जगायो सा। हाँ, तो अलख जगायो तो आ लकड़ा वाली आप देखो पुतली बणावे लालू सा बठे। आहा। घरे में धर दीनी है। ए लो। धर दीनी तो अबे अठनो आप देखो संत अलख जगावे। जगावे। तो घरवाली लुगाई कोई आटो मोळती। ए लो। इने रोटियों रे वास्ते। ए। तो भगत बठे अलख जगायो है। जगायो सा। अलख जगा तो ही भगतो विचार कीधो, ओ बापड़ो, ओ कितो दुखी है। हाँ। पुत्र नी है। जिण वास्ते मूर्ति धरी है। हाँ, अण वास्ते देखो एक लकड़ा री मूर्ति धरी है। ए, मेम साहब ने बिलमाऊं ने। हाँ, तो आपे यूं कही रहा के उथल पाथल कर दां। है दुनिया में। हाँ, तो मैं आ कितनी टाइम लागे? इमें घाल दो जीव। हाँ, तो इने मांय जीव घालो तो हावळ वे। हाँ, नी तो दुनिया बापड़ा ने मेणा देई। हाँ, के देखो मोंदड़ो है। हाँ, अपनी इने भक्ति करी है। ए तो। ए घाले मूरत में जीव बावजी, घाले मूरत में जीव, घाले मूरत में जीव, घाले मूरत में जीव। ए 12 वर्ष री कन्या है लालू रे रे जी। हाँ, 12 वर्ष री कन्या है लालू रे रे जी। जियो रे जियो जी रे जेतल रे जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। आ तो अठीनो भगत है। हाँ। आप देखो भिक्षा 12 वर्ष री कन्या वे बारे लेने आवे। आवे। लेने आवे तो घरवाली लुगाई भी राजी हुई। हुई सा। हाँ, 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 धनी बात है, अपने पुत्र है तो ही नी। हाँ। अरे भगवान केड़ो हामी देखियो है। देखियो, देखो भाई, ये समाचार। हाँ, अपने केड़ी आशा पुराणी हुई है। बाकी एक बात रो में यूं है। हाँ। के नाम ठाम रो भी कोई पत्तो नहीं। हाँ, कुण है न किनी है? हाँ, संत तो आशा पुरावे। भगतों री ने उठू रवाने हुआ। हुआ सा। तो लालू जी रस्ता रे में हामी मिलियो है। करिया रामा सामा। हाँ, कियो भगतो मारो घर कीकर टालियो। थोड़ाक मारे घर तक आता। हाँ। और भगतों रे द्वार जरूरी आवणो तो। हाँ। बोले, लालू, मैं थारे घरे जाइने आया। बठे 12 वर्ष री कन्या है। वाह, घालियो आटो। हाँ, जको वा थारे लकड़ा वाली मूर्ति। वाह। आपणे माने भिक्षा घाली है। ए लो। तो कोई तो लालू घरे लावे। लावे। और कोई बात बण जावे। जावे। ए साधु आया द्वार लालू सा, साधु आया द्वार। ए कहीं किने हेलो मारणो पाया। भाई तोली इणरो नाम। तेरे रतन जी पैदा भाई तोला दे रे जी। आ जियो रे जियो जी रे देसला रे जी। जी, जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। हाँ, तो संतों ने घरे बैठाया। आसन माथे। आसन माथे बैठा, भगते कियो रे भाई, भली बिचारी है भगवान। हाँ, हाँ। मैं तो कोई भगवान हाँ नी। हाँ। बाकी थारे भगवान ठीक कीधो तो बापजी नो नाम तो बताओ। हाँ, की ठिकाणो। के भाई देखो, आ पाटण नगर रे माय तोली कटियाणी बाजी 13 रतन ती पैदा भाई तोला दे रे जी। आ 13 रतन ती पैदा भाई है। वाह। और थारो दुनिया रे माय अमर नाम कर। तो लालू जी होचियो, वाह भाई। निहाल होया। अरे कठे लेख लिखियोड़ा भाई रा के? हाँ। के लेख लिखियोड़ा है भाई, वठे देख थने के वो सात सदी सो सेठ है। हाँ। तो भाई तो सेठ जी रे अठे बतावे। बतावे सा। और कोई भगत मेले जठे जावे। जावे न कई बात बणे। ए मेलो भगत रे द्वार तोली ने मेलो भगत रे द्वार। भगतो रे जाजो पामणा अंदाता रे जी। अरे भगतो रे जाजो पामणा अंदाता रे जी। जियो रे जियो जी रे देसला रे जी। जियो रे जियो जी मो देसला रे जी। ए अमर कलू रे माय तोला दे, अमर कलू रे माय। ये तीन नरो ने तारसी तोला दे जी। आ तीन नरो ने तारसी तोला दे रे जी। जी, जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। आ तो भगतो रे द्वार। आहा। बाईसा ने रवाने किया। किया। तोली घोड़ी ने भगतो रे द्वार मेली है। आहा। और बठे माळा फेरे हरि रो नाम ले। लेवे हरि नाम रो हबड़ो। आ तो अठने हबड़ो ले है। आहा। तो अठने आप देखो धारवी कस भुज रे माय। हाँ। आप थोड़ो सो मोरो आयो और आन दिन काम वही तो मनखों ने खत्म करना। करता। और अकरम काम करना। जसल। आ तो खाटो भाभी जी कोई कीधो, एक दिन खारो कर दियो। और बाटिया थोड़ा बळिया जलिया मेलिया। हाँ। तो धारवी जी देखे भाभी जी। हाँ। ओ यूं कीकर कीधो है? की डांड में काळो दिखे। तो बात आ है। हाँ। के देवर जी एड़ो टणको वे। आ तो तोली घोड़ी ने लावे तो जणे थने सूरो जाणो मैं। जाणो थने मूछे वाळो। ए आयो मारग रे माय धारवी रे, आयो मारग रे माय। अरे सुकन कावळ हो गया जाडे सारे जी। अरे सुकना थाने पालियो जाडे सारे जी। डावो बोले काग देवरिया, डावो बोले काग। आ सुनमुख बोले कोसरी देवरिया रे जी। आ सुनमुख बोले कोसरी देवरिया रे जी। जियो रे जियो जी रे देसल रे जी। जी, जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। तो के भाई देवर जी। हाँ। हाँ, सुकन तो हावळ हुआ कोई। यहाँ पलव है। अरे सुकन पलव हुआ। हाँ। अरे देवरिया डावो बोले काग। काग। भाई सुनमुख बोले कोसरी, आगे कोनी थाड़ो रा भाग। भाग। बुढ़ा की। हाँ भाई, आगे तो तू बोले जाए मती। हाँ। तो धारवी के भाभी जी। हाँ। देखो थोड़ो मारा हामी देखो। हाँ, मर्द बाजो, यूं मुर्दा थोड़ी है। ओ देखो हाथ में कटारो है। आज अगर धक्का आया नी खत्म कर। दे वो सफाई, सफाई। मैं तो आते ही सुकन मनावा। हाँ। तो अठनो धारवी रवाने वे। रवाने वे तो अठने वाणियो सेठ जी। और 12 वर्ष कमायोड़ो। दिशा ऊं आवे। हाँ, दिशा थी अबे ऊंट रे माथे चढ़ियोड़ो आवे। माल भरियोड़ा हीरा पन्ना। हाँ, ने हमें अठीने विचार कियो है। कियो सा। के भाई धनमाल तो नीचा मेल। हाँ। हाँ, थने खत्म करने माया ले लेऊं। तो कांई भळे सेठ जी कहे है। रामदेव जी ने। ए बूढ़ा मायर बाप तारवी, बूढ़ा मायर बाप। पामणी उड़ावे कागला जाडे सारे जी। ए पामणी उड़ावे कागला जाडे सारे जी। आ जियो रे जियो जी, जेसल रे जी। ए किया धणी ने याद सेठ जी, किया धणी ने याद। ए सही कराने आवजो सांवरिया रे जी। आ जियो रे जियो जी रे जेसल रे जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। हाँ, तो अठीने आप मन रे में विचार कियो है। कियो सा। तो सेठ जी, आप सेठ जी के भाई बूढ़ा माय रे बाप। हाँ, कोमणी उड़ावे घरा कागला। कागला। अरे भाई के कोमणी कागला उड़ावे। मने क्या मारे थू, मने खत्म मत कर, माया ले जा। टाबर जोगा राउंड है। अरे करिया धणी ने याद सेठ जी, करिया धणी ने याद। रामदेव जी ने। हाँ, अठीने बाबूजी आवे वसन करे। करे। केवे भाई धारवी, हाँ। जा थारो सीतवियो काम भगवान सरीकार करी। करी। हाँ, अणने मत मार। हाँ। तो उठूं कठे जावे है धारवी। हाँ। बैनी रे आयो पामणो तो जाए बैनी रे देश। भाई, भाई। अरे पैरणी ने बेस नी लिया, अरे कर दी मन में आस। आस। ए आयो बैनी रे देश धारवी, आयो बैनी रे देश। आयो बैनी रे देश धारवी, आयो बैनी रे देश। बैनी रे आयो पामणो जाडे सारे जी। भाई सारे आयो पामणो जाडे सारे जी। जियो रे जियो जी रे जेसल रे जी। जी, जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। तो अठीनो बैन रे पामणो आयो है। आयो सा। तो कोई के 2-4 दिन वे गया, हाँ। कोई मनख मरियो नी, हाँ। और कोई शिकार नी मळी, बठे देखियो भाई भाणु रो ही हावळ है। अहे। अने खत्म कर दो, पैरवा रो डोरो ले ही। लेवो। तो बैन थोड़ी सी पोणी हाले। अहे। जिते आप भाणुरा रो गळो काट। हाँ, काम कर दियो पक्को। और पक्को काम करी दियो सा। तो काम करियो है। हाँ। और अठीनो आप देखो मन रे मोय विचार भी आयो पर। अहे, देखो। भाणुरा ने मार वो डोरो लेन रवाने हुओ। हुओ सा। अकरम कर। हाँ। और कोई तो धूणी रे ऊपर पहुंचे। पहुंचे सा। और कोई बात बणी जावे। ए आयो रे धूणी रे भले, अभी बारी धारवीड़ा आयो धूणी रे भले बार। अरे गुरु सारे जमलो जागतो जाडे सारे जी। ए गुरु सारे जमलो जागतो जाडे सारे जी। आ जियो रे जियो जी रे जेसल रे जी। रे बा। घोड़ी री खाणा पोडियो जाडेजा रे जी। आ जियो रे जियो जी रे देसल रे जी। जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। अठीने सात सती जी रे द्वार। हाँ। भजनों री रीठ उड़े। हाँ। सत्संग हो री है। हाँ। जाय आप थाणों रे मांय पौढ़ गिया। देखियो भाई अठे दाल गळे कोनी। हाँ, अठे सत्संग में तो अपणो बस लागे कोई नहीं। तो अठीनो आप देखो, आ वा घोड़ी भड़की। घोड़ी बारे आई देख गुरु महाराज के भाई तोळी घोड़ी ने थोड़ी बांध दे के। हाँ। तो लिखनी रो मार्ग एड़ो है। कठिन है भाई। हाँ, तो अठीनो आ घोड़ी आप बोधवा ने जावे। जावे। तो अठीने में हथेली रे मांयने खूंटो ठोरियो। तो हथेली सारी फाट गई। हाँ। लेकिन पण पवारो फेरे कोई नहीं, डरियो कोनी। आ देखे भाई, लिखनी एड़ी चीज हुआ करे। हाँ। तो वण खूंटा रे हवेत बारे आवे। आवे। गुरु महाराज के भाई थारा तो लेख ही है। आ संस्कार लिखियोड़ा है। हाँ। आ तू भले ही है जको तोळी जा। हाँ। भाई देखो, आप देखो, कंचन वे नी कंचन। आर कंचन होना ने होनो तो सब करे। करे। आर बाकी लोखंड ने होनो करे, वणनो नाम संत है। हाँ, रास्तो बतावे। बाई तोळी राणी रे गुरु ने अरजी करे, बाई तोळी राणी गुरु ने अरजी करे। भाई रे हामळो सतगुरु मारा देव, नुगरा रे संग में काई करे। दाता केसर कादा माय कोई करे, दाता केसरी कादा रे माय कोई करे। गुरु सा क्यों मेली नुगरा री लार, तोळल राणी अरज करे। गुरु सा के तारे करता ओ वनरी वावड़ी, गुरु सा के तो भी करता ओ वनरी वावड़ी। मैं तो रहती रस्ता रे ई माय, साधुड़ा हाथ पग धोवता। मैं तो रहती रे रस्ता रे ई माय, साधुड़ा हाथ पग धोवता रे। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। हाँ, तो अठीने तोळी राणी के, हाँ। केवे है गुरु महाराज अण नुगरों रे साथे क्यों मेली? हाँ, यो क्यों संग करावो? अरे नुगरा, नुगरा माणस है। हाँ। आप देखो, केसर कादा रे में कोई करे। करे। क्यों मेली नुगरों री लार? हाँ। अरे नुगरा हंसों रो कोई करे, हंसला रे कोई करे नुगरा। वाह। अरे के तो करता बन री बावड़ी। बावड़ी। गुरुजी रहती रस्ता रे माय। ओए। आया गया साधुड़ा हाथ पग धोवता। आहा। हाँ, तो वरे कल्याण तो वेतो। होतो से। अण नुगरा रे लारे क्यों मेली? हाँ। अरे के तो करता पारस पीपली। पीपली। अरे पूजता मने हेरों रा लोक। लोक है सुबह 4 बजे। हाँ, सुबह 4 बजे पूजन ने आवता। हाँ। अरे अण नुगरा रे लारे क्यों मेली? मेली। गुरु महाराज के ए तोळी। हाँ। कंचन ने कंचन सब करे। करे। अरे कोई लोखंड ने कंचन करे। हाँ, जणी वेगी। हाँ, जणो नाम चूर है। वाह। तो अठीनो धारवी है। हाँ। आप गुरु महाराज रो हुकम नी ले, घोड़ी ने उड़ावे। ए लो। तो आपे गोम गोम रे में तंदूड़ा बाज रिया। बाजेस। अठीने तोळी के, के धारवी के देखो मारो देश आयो। आहा। अरे के थारो देश नी है। हाँ। हाल तो घोरी पाटण छोड़ी कोई नहीं। तो गुरु महाराज री आज्ञा ले और उठूं लेने रवाने वे। तो अठीनो आप देखो, तोळी के भाई गऊ माता है के कोनी? हाँ। एक आधी थारे देन तो घरे है कोनी। वाह। तो धारवी के वो सोपो सरे सब अपनो ही है। हाँ। कोनी रे दिनां री धारी धारवी, कोनी रे दिनां री ओ धार। ए गायां कोनी थारे गाम में जाड़े सारे जी। गायां कोनी रे थारे गाम में जाड़े सारे जी। जियो रे जियो जी रे जेतला रे जी। ए सुण रे गायां वाळा ग्वाळ मीरा रे मारा, सुण गायां रा ग्वाळ। ए सोपो भले पो हेरजो अंदाता रे जी। सोपो भले परो हेरजो अंदाता रे जी। जियो रे जियो जी, जेतल रे जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। आ तो अठीने तोळी केवे, अरे भाई के कोई थोड़ो घणो आपे गऊ रो मूंडो देखवा ने है कोनी। हाँ। तो के तोळी रो, अरे कोई तू गायां रो मूंडो देखे। देखे तू। जतरा सोपा सरे सभी अपणा है। अपणा ही है, अपणा बाप रा। हाँ, आपो जायन अमार गोरी रे कटारो मेलियो के लेन रवाने वो। तो अठीने सोपो सरे। हाँ, तो सोपो सरे उण टेम रे मांय। तोळी के है के देखो, वो तो गायां लोगों री है। हाँ। अपणी तो है कोनी। हेलो। धारवी हेलो मारे के थोड़ो अठी उलपा रे आओ भाई रे। भाई। उलपा रे आओ बीरा। हाँ। गायां सगळी लेगजो तो मत करो म्हाने घात। भाई, भाई। अरे गवाळियो मुंडे बोलियो, पण सुण जाड़े सा बात। बात। हाँ, गायां तो सारी लेगो। ले जा। लेकिन मने मत मारो। हाँ, टाबरां जोगो राख। टाबरां जोगो राखो। हाँ। तो आप गोरी ने मार, उठूं गायां रवाने लेने होई। यस। तो कसबूज रे मांय लेगे। अठीनो आप लारे बार भी सड़े सा। वाह। लारे गायां रे बार आवे। हाँ। तोळी देखियो रे मने बाळी ने रोड कर दियो। तो कोई तो जळ री लोटी भरे। भरे। अर कोई देखो गायां रे सोटणा नोखे। नोखे। ए जळ री लोटी हाथ तोळा दे, जळ री लोटी आ। जळ री लोटी हाथ तोळा दे, जळ री लोटी आ। ए नोखे गायां रे सोटणा तोळा दे जी। अरे नोखे गायां रे सोटणा तोळा दे जी। आ जियो रे जियो जी रे जेतल रे जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। तो अठीने गायां रे माथे सोटणा नोखे। नोखे सा। तो कोई काळी और कोई काबरी बणी। बणी सा। देखी भाई रे ओ। हाँ। गायां री लारे बार पहुंची है। हाँ। तो तोळी राणी कियो भाई आप आपरी गायां वे जको लेन जाओ। जाओ परा। कोई बणी काळी, कोई काबरी, तो रंग पलटी हो जाय। भाई, भाई। गायां ओळखीजे नहीं, ए सुणी धारवी मारी बात। देखे भाई, हमें गायां ने ओळखो। आगे ओळखो बार वाळा। देख मारो परसो तो देख के, हाँ, वाकिफ में भजन रो परसो है। हाँ, तो मुंडे में कितो गुण है। हाँ, धारवी के भाई, मने तो हाल परसा रो ठा पड़ियो को। हाँ, तो मारे तो तलवार रो ठीक है। हाँ, लारे परसो तो हाल लारे भारी है। हाँ। तो हमें तोळी राणी धीमे धीमे शिक्षा दे। देवे सा। के थे अपराध तो घणो कियो है। करियो जिंदगी में। हद से भारी। हाँ। हमें तो एक मूं कहूँ जका बात सुण। हाँ, हुदर जाओ। काई बात है? हाँ। के भाई म्हारो तो ओ जाबळियो और ओरनो और कोसुओ, ए इतरा माथा ऊपर ले। हाँ। आन बाजार में जाए। हाँ। अरे बस धोवे ने एक कपड़ा लावे तो थोड़ो घणो थारो पाप उतर जावे। ए खंबे रळायो सीर थारे वीरा, खंबे रळायो सीर। माथे उसायो जाबळियो तोळी रो रे जी। अरे माथे उसायो जाबळियो तोळी रो रे जी। आ जियो रे जियो जी रे चल रे जी। ए हाले बाजार रे माय धारणी, हाले बाजार मा। ओ हरि का हामी धके डाडे सा रे जी। हरि का हामी धके डाडे सा रे जी। जियो रे जियो जी रे चल रे जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। तो के भाई के जुगो जुगो रा पाप यूं ज खत्म वे? अवश्य। के माथे ओ झाबलियो उठाव। आहा। और अठने आप देखो म्हारे आ ओरनो खबा माथे ले। लेवे। तो सीर तोळी रो खबे नोखियो। आहा। और माथे झाबलियो ले। हाँ। आ धारवी बाजार में पहुंचियो। पहुंचियो। तो हरि का हामी ने होमो आया। आया। कोई देखे भाई रे यूं करो। हाँ। हाँ, बारे धारवी वाह। देखो ते लुगाई रे गाबा ऊंचा। हाँ, लुगाई रे बस में आई। यस। देखो भाई, वो तोळी रा गाबा धोने जाए। हाँ। सोरा उड़ावे धूर धारवी, सोरा उड़ावे धूर। धूर। अरे हरि का हामी धके। धके। अब देखो तो कोई आप तोळी रा गाम रा दो साधुड़ा बैठा। वाह। वणे निद्यानी कीधी कि शायद लुगाई मोदी पड़ जाए तो आदमी गाबा धोवे, अण में कोई दोष है? हाँ, हाँ। हाँ, उणी सेवा तो करनी पड़े। पड़े। तो फिर केवे। पड़े। ए नारी नरा री खाण भाया रे, नारी नरा री खाण। नारी ने कोई मत नींदवो अन्नदाता रे जी। नारी ने कोई मत नींदवो अन्नदाता रे जी। जियो रे जियो जी रे देसला रे जी। मरजो वाला सैन म्हारा, मरजो वाला सैन। ए भूंडियो घणा वरी जीमजो अन्नदाता रे जी। आ जियो रे जियो जी रे देसला रे जी। अमर कळू रे माय घोड़ा दे, अमर कळू रे माय। अमर कळू रे माय घोड़ा दे, अमर कळू रे माय। दीन नरो ने तारिया तोळा दे जी। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। तो अठीनो आप है। अरे मरजो बाला सैन। सैन। अरे भूडियो घणावर जीवजो। आ तो भूडिया बिनो भूडी कुण करे? हाँ। जद भूडी नी करे, निंद्या नी करे, तो इण आत्मा रो पाप झड़े कोई नहीं। निंद्या करनी चाहिए। मोरी करे तो थोड़ा ठीक ही रहे। हाँ, तो के? अरे भाई, थोड़ी घणी निंद्या तो होणी चाहिए। हाँ। मरजो बाला सैण, भूडियो घणावर जीवजो। जीवजो। अरे जोड़े बधाऊं झूपरो, ओळी में बसाऊं बास। तो अठीनो आप देखो, कपड़ा धोवे ने लेने आयो। आयो। तोळा दे जी कह रे भाई, सोमण साबू गाळ। हाँ। दागो नी जाए थारा दिल रो। दिल रो। भले कितो हाबू गाळ, बाकी थारा दिल रो दागो ओ जाए कोई नहीं। तो एक दन री समय वे। हाँ। और तोली रे कोई संत पोमणा वायक देवण ने आवे। आवे। अठीने वो आधीक रात रा धारवी आयो। आयो। तो और भाटी उगम जी महाराज। हाँ। अठीने पोमणा आया है। आया। और अठीने देखो धारवी आवे। आवे। धारवी देखो रात रो के है, तोली आज थारे मिंदर उजवाळो। अरे क्यों रा आया संत थारे पोमणा? पोमणा। कठो आया के? हाँ। तो भाटी उगम जी कियो, थोड़ो मूंडो देखणो मारे, बहनोई सा कीकर। कड़ा फूटरा है। हाँ। कड़ी पूछो है।